जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो सब झन ला। अई सॉरी, 12:30 हो गए। तो अभी हमर यहाँ मम्मी बनात हे मुनगा आलू बड़ी, जो मोर मइके से आहे रखिया बड़ी, हमर माँ दे हे, तेला बनात हे। अउ संगवारी हो, मोर का करबे, लोखन ले बहिर एकर दाई हा बरी भेजवा हे, रखिया बरी। अब कोन जनी हम बरी ल बनात देखत हन दाई, एकर दाई सरी बन बरी फूलथे नहीं किके। काबर हमर समधिन बन मोट डांट हवे, त बरी घलो कतका पान फूलना चाहिए। अउ आज धनिष्ठा के यूट्यूब चैनल धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग के ये पिन आहे बाई पोस्ट, तो धनिष्ठा अब्बड़ खुश हे। बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला, काबर कि आप मन के मया दुलार से ही हमन इतना आगे बढ़े हन, है ना। आप मन नहीं इतना मया दुलार करते तो इतना आगे नहीं बढ़ते। बहुत बहुत धन्यवाद सब तो हमर घर एतिन देखाई धनिष्ठा। रुक दिखात हूँ। तो देख सकथो संगवारी, हमर घर बनत हे बड़ी आलू मुनगा, अउ मम्मी बनात हे बड़ी आलू मुनगा। मैं भिंडी बनाहूँ सूखा में। हाँ, भिंडी बनाही सूखा में, अउ अगर रमकलिया बनाते हो मठा में, त मैं बनाते हूँ। रमकलिया में। तो ऐसे हमर घर चलत हे, आप मन घर का का काम बूता चलत हे? अउ सांझ किन हमन बनाए, अभी बिहने ले, शाम की कथों गा, बिहने हमर बहू बनाए रहिस हे मस्त रोटी अउ चौलई भाजी अउ दार के साग, तेला हमन अभी नाश्ता करे हन। अउ नाश्ता करके ये दे हमर मन के अभी बनत हवे बरी मुनगा आलू ह। तो आप मन घर कैसे कैसे बनाथो अउ का का बनाथो तेल बताबे। तो मिलथन फिर बने के बाद में। संगवारी हो, ये देख सकत हो धनिष्ठा के यूट्यूब चैनल के पिन ह आगे हे धनिष्ठा साहू के नाम से। हमर जो एड्रेस हे तेमे गूगल से आहे, आप ये देख सकत हो गूगल से आहे ये पिन ह। तो अइसने मया प्यार दुलार दुहू अउ जल्दी से धनिष्ठा के यूट्यूब चैनल के सिल्वर जो प्ले बटन हे वो जल्दी मिल जाए, ओकर बाद जल्दी से गोल्डन बटन भी मिल जाए। अउ एतिन बर हमर मन के साग भाजी कटा के रखा हे, धनिष्ठा भिंडी काटे हे। तो अब एतिन बर मोर चलत हवे दे, जो बनावत हों मैं ह मुनगा बरी आलू के साग। अभी टमाटर ला डाले हों एदे। तो आप मन घर का का बनत हवे तेल बताहू। अब एतिन भर हमर घर में चलत हवे काम बूता। टफी नीचे बैठ गई है। हैं? टफी बैठ गई है नीचे, घूम के आ गई। तो धनिष्ठा हा अपन मइके गे रहिस हे, वो मइके ल घूम के आइस, तेकर वीडियो ला डाले रहिस हे। आप मन हा जे मन नहीं देखे हो ते जल्दी ब्लॉग में जाहू, धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग में। अउ धनिष्ठा के पूरा परिवार अपन मइके के गे रहिस हवे, तेकर ब्लॉग ला डाले हे धनिष्ठा हा। तो आप मन जरूर देखू, वइसने बने रहू मोर बहू के चैनल में। धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग। ब्लॉग खा हे तभो ले एकर मुंह ले आवाज नहीं, बक्का नहीं फूटत हे ठीक से। ऐसे एकदम पास में जाता है, आवाज ज्यादा हो जाई ते, आवाज ज्यादा निकल जाई तेकर सेती। संगवारी हो, जय जोहार, बिहने बिहने के राम राम। अउ धनिष्ठा उठ गे हे अभी 10 बजे। नहीं, मैं बहुत टाइम के उठे हूँ। नहीं, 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 वो अभी उठे हे। मैं 7:30 बजे उठे हूँ। हाँ, आज थोड़ा जल्दी उठे धनिष्ठा। वैसे धनिष्ठा रोज कतका बेर उठथस? 8 बजे। काबर कि नाश्ता से बना बहुत बड़े झूठ, बहुत बड़े एकर, 8:30 बजे। एकर नहीं, पक्का 8:30 बजे, देखो, पक्का 8, 8:30। पहली 8, फिर 8:30, नहीं, अब पक्का अब 8:30। एक्चुअल सही रेट ला अउ सही समय ला बता दे, कतना बजे? 8:30। बहुत गलत बात। सेम 8:30। ठंडी के वजह से फिर भी कितना बजे उठस ठंडी के वजह से? हाँ, पहली उठत रहो 9, 9:30। पहली नहीं, के दिन पहली? अभी कुछ दिन पहली। हाँ, देखो, अब बात, सच बात हा कैमरा के सामने आथे संगवारी हो। अउ एतिन बर मैं बना डरे हों चुचुटिया, देसी चुचुटिया अउ आलू के साग। अब एतिन बर बन गे भात, मैं बना हों। अउ अब बनाथे धनिष्ठा हा, ये देखो गोभी भाजी मस्त चना दाल के साथ में। अब एतिन बर प्याज ला भूंजत हे धनिष्ठा हा, सूखा मिर्ची के फोरन अउ प्याज ला, अउ बढ़िया चुक चुक ले काट डरे हे टमाटर ला। अउ टमाटर ला काटे के संग संग में एतिन बर धनिष्ठा धीरे धीरे गोबर गोबर बोजत हे चाय अउ आज नाश्ता नहीं करे हन हमन। पार्ले जी, स्वाद भरे शक्ति भरे पार्ले जी। पार्ले जी। त एतिन बर देख रांधत घलो हवे हमर बहू हा। हमर घर के कुकुर मन खाथे पार्ले जी। अभी ते खाथस का वो? हाँ, अभी मैं खात हूँ, मोला तो मत अब समझ। कहना का चाहत हे संगवारी हो, मोर बहू मोला समझ नहीं आथे। कुछ नहीं, कुछ भी नहीं। त एतिन बर देखो रांधत हे अउ खावत हवे। अइसने बहू आज तक देखे हो गा रांध रांध के खवैया? सब घर हे गा। अउ अभी तक ले सास ला पूछे नहीं हे। सच बतात हों संगवारी हो कि ते नाश्ता करबे कि नहीं करस मम्मी कहिके। मैं उतना टाइम पूछी, यानी पूछे हों, मम्मी कहिस, "रुक ना, मैं आत तहन बनाहूँ।" तहन मम्मी सीधा खा सब्जी बना दिस। का हे, मैं हा करत रहेन, हमन हन, सर हमर हवे लक्ष्मण यादव जी, जो वीडियो एडिटिंग करत हे नया, हमन जो शूट करे हन तेकर। तब मैं केहों, "रुक जा, तहन बनाहूँ," कि ओकर बाद आ हों ऊपर में, अउ मैं बना दे हों साग। अब साग बना हन त हम केहेन डायरेक्ट हम भाते साग खा लेबोन मस्त। खाना ना खाबो। अइसे कहिके काबर हमन देरी से सो के उठथन, तो ये तीन बार रांधत हे धनिष्ठा हा मस्त चुक चुक ले गोभी भाजी। कोन कोन ला पसंद हे ते बता दो। त असल बात गोभी भाजी ल एकर सेती ले हों कि मोर बड़े टूरा यानी कि मेरे हस्बैंड, यानी कि मोर पति, यानी कि हो गए। पुष्पराज। तो पुष्पराज एकर इहाँ के यानी कि मोर बड़े बेटा ला गोभी भाजी बहुत पसंद हे। अउ वो दार वार नी खाए संगवारी हो, सुक्खा गोभी भाजी ला भात सन खा लेथे। काबर अपन दाई के बेटा ए वो हा, काबर मैं भाजी बहुत पसंद करथों, तेकर सेती मोर लइका मन घलोक भाजी पसंद करथे। भाजी पसंद करथे। हमर घर के बड़ी सूख गे। तो संगवारी हो, अउ बतात हों मैं हा, हमर समधिन हा एदे भेजे हे रखिया के बरी, अउ मैं काली रांधे रहे हों मुनगा बरी आलू, अउ इतना जबरदस्त स्वाद रहिस हे। अउ बरी हा धनिष्ठा के मम्मी जइसे बन गुदगुद ले फूले रहिस हे, बन मोट मोट नया। त हमन हा बरी ला गिन गिन के रांधे रहेन, काबर बरी थोड़ा ज्यादा दिन तक पुरना चाहिए कहिके। अउ धनिष्ठा ल एतिन बर मैं बतात हों कि कइसे गोभी भाजी ल बनाए जाथे कहिके, थोड़ा सा आज मैं खड़े होके बतात हों। अब चुक चुक ले बढ़िया प्याज, मिर्ची, लहसुन ह भुंजा गे हे। अब डालही एमे टमाटर, यानी कि पताल ला। अब पताल ला एमा झोंक देहन, एकर बाद हमन डालबोन एकर ऊपर नमक। अउ नमक ला डाले के बाद ए दे सुग्घर अकन नमक ला डारत हे मोर बहू ह। अउ नमक ला डाले के बाद एमे ढाक देबो ढकना। अउ ढकना ढाक के बढ़िया पताल ला गुद गुद ले बढ़िया चूरन देबो संगवारी हो। ओकर बाद डालबोन एमे थोड़ा सा हल्दी पाउडर अउ थोड़ा सा धनिया पाउडर। ओकर बाद मस्त ये भाजी जो देखत हो आप मन हा, तेला बढ़िया गुद गुद ले हमन हा एमे डार के बढ़िया चुरो लेबोन। त कोन कोन कइसन ढंग ले अपन गांव में, अपन शहर में आप मन भाजी पाला बनात हो, तेला हमला कमेंट करके बताहू। अउ हमर घर ये दे बिहने के बन गे हे भात साग। आज हमन नाश्ता नी बना हन, त जेकर जेकर घर नाश्ता बना हो, तेमन आज हमन ला बताहू। नेवता दुहू खाए के वो। बताहू तहन आबो काकर घर का बने। हाँ, त हमर घर का बने हे, काकर घर का बने हे, ये सब ला आप मन हमन ला बताहू। तो संगवारी हो, अइसे हमर घर के काम बुता चलत हे, आप मन घर का का चलत हे तेला बताहू। कमेंट करके हमन ला जरूर बताहू। तो संगवारी हो, देख सकथो कइसे मम्मी पा हे ओला, वो कैमरा डहान देख कइसे देखत तेला, एकदम सब चीज जानथे, सब चीज। पूरा समझथे मोर बेटी ह। बेसन खाथे, ये हरे मोर टफी, अउ बड़े टफी हरे एकदम मयारू। काबर मोर घर दू झन टूरा हवे, टूरी नइ हे, तेकर सेती मैं दू झन टूरी पोसे हूँ। एक झन टफी अउ एक झन बुनी। बुनी। अउ ये टफी बेटी कइसे मोर मम्मी ल मया करत हे, कइसे मम्मी ला मया करत हे रे, कइसे मम्मी ला मया करत हे। एकदम। तो संगवारी हो, अभी बजत हे शाम किन के 5 अउ मम्मी जात हे अवार्ड कार्यक्रम में, जो कि मम्मी के हरे मदर टेरेसा वाला अवार्ड, यानी मम्मी ल मिलही, वहाँ जात हे अभी मम्मी हा। अउ मम्मी एकदम रेडी वेडी हो गे, दिन भर मुँह ल देखत हावे केहे में, दर्पण में। मैं दिखात संगवारी हो। तो अंगारों का अंबर सा लगता है मेरा समय। ये दे। मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा समय। ए मोर करवा चौथ वाला साड़ी बहुत झन मन पूछे रहिस हे। ए झूठ, बहुत झूठ बात हे, काबर हमन हा लेथन संगवारी हो। सर। तो मैं दू ठन ले रहे हूँ, सेम टू सेम। नहीं, ये गलत बात है। एक ठन अउ का तो दिखाया जाए। और एक ठन वो अंदर रखा है गोदरेज में। नहीं तो कहाँ है वो दिखाया जाए। गोदरेज में बहू बेटा थोड़ी कमरा में घुस जाऊँ। नहीं संगवारी हो, मोर पेटी में। तो ऐसे बात है, तो मैं हा आज जात हूँ अउ मोर लिए बहुत गर्व के बात है, खुशी के बात है कि आप मन जतका झन मोला मया प्यार दुलार देथो, तेकर आशीर्वाद से आज मोला छत्तीसगढ़ में एक ऐसे सम्मान मिलत हवे, जेला ममता मई, करुणामयी माँ के रूप में देखे जाथे, मदर टेरेसा के। मैं ओकर काबिल तो हों नहीं, लेकिन ना ओकर पैर के धूल भी हों और ये सम्मान के काबिल भी नहीं हों, लेकिन अगर ये संस्था उपासना फाउंडेशन जो संस्था है, वो मन ये सम्मान ला करवात हे, जेमे कि मोर भी नाम नॉमिनेशन में डाले गे हे। तो आज मोला आप जम्मो झन के आशीर्वाद से सम्मान मिलही, मदर टेरेसा सम्मान, जेकर साक्षी आप सब झन बनहू। हमन आप मन ला ब्लॉग के माध्यम से देखाबोन। और तो जाए के तैयारी हो गे हवे, 5 से 5:30 बजे, 6 बजे ये कार्यक्रम चालू हो जाही। तेमे छत्तीसगढ़ के बहुत सारा जो भी समाज से जुड़े व्यक्ति हे या कला से जुड़े व्यक्ति हे, कलाकार मन हे, ते मन जम्मो झन आही, पहुना मन ह, ओकर से भी हमन आप मन ला भेंट मुलाकात कराबोन। और कार्यक्रम में तो आप मन ला जम्मो झन ला देखाबोन ब्लॉग के माध्यम से कि कैसे हमर मन के कार्यक्रम हे, फंक्शन हे और कैसे सम्मान के कार्यक्रम हे। तो बने रहू मोर बहू के ब्लॉग चैनल में, धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं तैयार हो गे हूँ अउ मैं ह कैसे लगत हूँ तेला आप मन बताहू मोला कमेंट करके। काबर मैं ह थोड़ा सा पुट्टी उट्टी अउ डिस्टेम्पर उस्टेम्पर थोड़ा सा चेहरा में पोते हूँ अउ धनिष्ठा ह सुत के उठे हे, दिन भर सुते रथे, दिन भर सुते रथे संगवारी हो, काम बूता बिल्कुल नहीं करे धनिष्ठा ह। बिल्कुल गलत बात है। एकदम गलत बात नहीं, बिल्कुल सही बात है। आप मन प्रत्यक्ष देख सकते हो कि ये ह के बजे सुते रहिस? 3 बजे। अब आगे सामने सच्चाई है, सुते के बजे रहिस हे? 3 बजे से, तो अभी 5 बजे उठिस हे। वो 4:30 बजे उठे हूँ मैं यहाँ। हाँ, अब देखो संगवारी हो आप मन हा कि सच्चाई कौन बोलथे तेला। 3 बजे सुते रहिस हे, ते 4:30 बजे उठिस हे, तब तक मैं तैयार हो गे रहे हूँ। बढ़िया, मतलब खाना पीना हमन बढ़िया बना हन अउ चुपचाप हमन एमन दरवाजा ल बंद करके सुते रही, तब तक हमन गुदुर गुदुर खा डरे हन। हमर बहू हा अभी चल के कहात हो, लेकिन देखबो न, अभी कार्यक्रम शुरू होए में टाइम हे, हो सकथे तैयार हो के आ घलोक जही धनिष्ठा हा। तो मैं तैयार हो गे हूँ अउ जावत हूँ मैं हा कार्यक्रम में, सम्मान के कार्यक्रम में। तो बने रहू आप मन हा हमर ब्लॉग चैनल में। अउ जे जे मन हा हमर मोर बहू के मतलब चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे होहू, ते मन जल्दी जल्दी दनादन सब्सक्राइब करहू अउ घंटी के बटन ला जरूर दबाओ। अरे मंदी के घंटी नोहे ददा हो, चैनल के। हमर चैनल में घंटी रथे। हाँ। काबर कि जैसे आप मन घंटी के बटन ला दबाहू तो हमन जब भी कोई वीडियो डालबोन तो आप मन कना नोटिफिकेशन पहुंच जाही कि हमन का का डालत हन करके। तेकर बर खटाखट आप मन घंटी के बटन ला जरूर दबाहू अउ जल्दी जल्दी मोर बहू के चैनल ला सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मिलथन हमन हा सम्मान कार्यक्रम में। जीना हे त पीना हे, 24 इंच के सीना हे, जीना हे त पीना हे। लेके आजा मूवी के नया सॉन्ग रिलीज हो हे। हाँ, तो 17 जनवरी के हमर एक नवा पिक्चर आत हे, डोली लेके आजा। अउ वो में हीरो हवे किशन सेन, जेन हा दबा बल्लू गाना ल गाए हे तेहा, अउ मंजिमा सांडिल बेटी हमर हीरोइन हे। तो आप मन जरूर देखहू, आप मन ला मिलवाबोन, बहुत सारा ब्लॉग के माध्यम से आप मन ला देखात रहिबोन। तो मिलथन हमन सम्मान कार्यक्रम में। आप मन देख सकत हो, ये बहुत सुंदर सजाए गे हे और मदर टेरेसा जी के फोटो भी लगे हुए हैं यहाँ। कर सके, बस ये दो लाइनों के जरिए हम उनका सम्मान कर रहे हैं। वो आए हैं घर में हमारे, खुदा की कुदरत है, वो आए हैं घर में हमारे, खुदा की कुदरत है। कभी हम उनको, कभी अपने इस घर को देखते हैं, कभी हम अपने इस घर को देखते हैं। इन लाइनों के साथ का बतलाए जान जा, हम तुमसे दूर रहे। अक्सर दुआओं में खुदा से तुमको ही मांगा करते थे। मैं सभी आयोजन समिति के सदस्यगण को बहुत बहुत शुभकामना, बधाई देता हूं कि आपने जो अलग अलग क्षेत्र में अपने जो सम्मानित लोगों का, जो हमारे अंचल के जो धरोहर हैं, जिसके नाम से क्षेत्र जाना भी जाता है, पहचाना जाता है, और ऐसे लोगों का जब हम सम्मान करते हैं तो निश्चित तौर पे अपना मजा था, थोड़ा तड़पना, थोड़ा सिसकना। संगवारी हो, आज के हमर व्लॉग कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। और जेन भी मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लो। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। सब झन ला गुड नाइट, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।